अउ संगवारी हो, रास्ता म आत रहे हों तो मोला मिलिस हे बजरंग बली के मंदिर, एकरा सामने म ओकरा भी हे शनिदेव के मंदिर। तो सुबह सुबह के टाइम हे, तो दर्शन कर लेथन। अउ एदे मोर गाड़ी हर पंचर हो गे भाई, असने मत। छोटकू, इसका ट्यूब को ना बदलवाना पड़ेगा यार। ये देखो, एकदम बारीकी से इसमें ना कुछ कुछ घुस गया है, पता है? ये देखो, इसका ट्यूब भी ना खराब है और इसको चेंज कराना पड़ेगा, टायर और ट्यूब को। अभी तो काम चलाने के लिए चलो, बाकी ना ये टायर में कुछ कुछ दाना दाना है यार। तब संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ घर ना हो। अउ अम्मा ह भारी गुस्सा हे, अउ टाइम हो गए हे, 10 बजे हे। नहाहूँ, नवा बोर लगे हे तेबा। अच्छा। अम्मा। ओ। भाई जगह ना है, मस्त है, जान। आप मन ला टूर कराहूँ, पूरा गांव भ्रमण कराहूँ। और देखा भाई, ये दे निशान पड़ गए हैं यहाँ पे, पता नहीं का चीज के निशान है। बहुत तकलीफ होइस हे रास्ता में, गाड़ी भी पंचर हो गए। वो गांव के जो रोड है ना, बड़ा खतरनाक रोड रहिस हे। बहुत टाइम से इंतजार करत रहिस हे माता राम हा। अब पसीना बहुत हे अउ गर्मी बहुत ज्यादा हे, घर ला भी उठवाना हे। अम्मा। कौन सब्जेक्ट अच्छा लगता है? बैगन। कमा के लाओ, कमा के। तो संगवारी हो, कमा के लाए हो, तेल धराबो अब अम्मा ला। गुस्सा हे, गुस्सा में बड़ा क्यूट दिखथे हमर दाई ह, देखा। बाकी नया साड़ी पहनही तब दिखाहूँ कैसे दिखथे ते हा। ए, आसमान ला वो नरियर लाने हो रे। अब पहले तोर मागला ते एहे ल बना। वो चढ़ा दे, वही लोग गवाही दे। हाव। संगवारी हो, नहाहूँ, पूजा पाठ करहूँ, नरियर वगैरह ला भी फोरहूँ। अउ पूजा करत आए हूँ, रास्ता में मिलिस हे त मंदिर, है ना? तो काय कैमरा के साथ सिर्फ अम्मा हा आथे। त मंदिर मिलिस हे बजरंग बली के, शनि देव के, तो मैं आया हूँ पूजा वूजा करा, तो घर में नहाए के बाद भी करहूँ, ठीक है? तो अभी चला, बने रहा। तो संगवारी हो, अपन मेहनत के पैसा ला देथन अम्मा ला। कैमरामैन, जल्दी फोकस करो। अउ कितना सुकून मिलथे जब घर में पैसा देबे तो। 15,000। 15,000 हे कहाथे। ओमा के 1000 ला देबे मोला। नहीं, 1 रुपया नहीं मिला। ये भगवान, क्या जुल्म है। अउ गाड़ी में पेट्रोल डलवाहूँ, अउ एती ओती जाबे। जान, मनी जाना, ओकरे लेके गाड़ी में ताहे आज से आ गई, गई का था। जाने, मनी जाना भैया। तो संगवारी हो, तो पूरा पैसा दे डारे हों, अउ गहना ला नहीं मुक्तान कहाथे, तो थोकन मोला रुआसी लागत हे संगवारी हो। दे टूरा करा फोन लगा। अउ भाई करा फोन लगाए बर कहत हे। तो ठीक है, बात कराहूँ। अउ जात हूँ नहाए, बहुत पसीना निकलत हे अभी। नहीं बेटा, मोर करा हइच नहीं रे। जतना रहिस हे संगवारी हो, जतना हमन से बनथे उतना हमन दे देथन। अउ खर्चा कराए बर, खर्चा चलाए बर दे देथे, अइसन नहीं हे। ये दे, मैं रहते तो खुद ये कर। ठीक है, मांग लेबो, दे दिही। मोरेच दाई हे ना वो? हाँ, काय करत हस गा? कुछु नहीं। सुते हस? नहीं। ड्यूटी गए हस? अभी कैसे ड्यूटी गए? डबल करत हस का रे? हाँ। तो तोला आराम करे में काय हो हे? पैसा जरूरी हे। रात तोरे पैसा ला भेजे हे तेरा। त वो तो 4000 देथे। 4000? हाँ, त कहाँ होथे? कुछु में तो नहीं होथे। अरे, तो भारी डाला मार दे रे, कोई खिलाफ थे। गुस्सा का लागथे, बोला दे। हाँ, लागा ले, लेहे ल पड़त हे। हमर दाई ह लागा लेथे संगवारी हो, 2000। अउ उल्टा बना के 1000 दे, मन अउ पैसा कहत हे। अब मैं अपन तरफ से 4000 अउ भाई ह 10,000 दे हे, त टोटल 14,000 हो गे। अउ 2000 लागा करहूँ कहत हे, त कर लेही, छूट लेबो। ठीक कर देते हैं। ठीक है, चलो, आज के लिए अतना ही। फिर मिलथन नवा वीडियो में संगवारी हो। तड़फड़ सब्सक्राइब और लाइक कर दो जी। त डेली ब्लॉग मैं डालहूँ, का हे, किसे हे, तेला सब चीज ला आप मन देख।